फिल्म निर्माता अनिल पांडे ह जेन नवा फिल्म बनाए हे, ओकर नाम हवे भूख मया के। ये फिल्म के पोस्टर और गाना के होइस आज लॉन्चिंग कार्यक्रम। ये फिल्म ह एक सामाजिक संदेश ल लेके बनाए गया हवे। देखो हमर खास रिपोर्ट। निर्माता बादल गगन पांडे ए मोर बांटा के अपार सफलता के बाद अनिल पांडे कृत और लेखक निर्देशक फिरोज हसन रिजवी ममता फिल्म क्रिएशन नागपुर के बैनर तले बनाए गे छत्तीसगढ़ी फिल्म भूख मया के आज पोस्टर और गाना के लॉन्चिंग करे गिस। ए मौका म मोहन सुंदरानी, संतोष जैन, अशोक तिवारी और रामकृष्ण साहू विशेष रूप से मौजूद रहिन। ए मौका म फिल्म के निर्देशक फिरोज हसन रिजवी ह बताइन कि भूख मया के एक पारिवारिक कॉमेडी फिल्म हे। आज के दौर म भी लोगन मन ला जाति, सामाजिक, पारिवारिक स्तर म कतकोन किस्म के भेदभाव और अंधविश्वास के सामना करना पड़थे। यही बात ला ध्यान में रख के पिक्चर बनाए गए हे। फिल्म के माध्यम से सामाजिक, पारिवारिक, धार्मिक सौहार्द और सद्भावना के संदेश दे के प्रयास करे गए हे। ये फिल्म म रियाज खान, नेहा शुक्ला, दिलेश साहू, गरिमा शर्मा, काजल घरडे, उपासना वैष्णव, राजहंस भारद्वाज, मुन्ना, डॉक्टर ललित रामटेके, हरीश सोनकर, नरेंद्र हिरवानी, अर्जुन साहू जैसे कलाकार मन अपन अभिनय के प्रदर्शन करे हें। दर्शकों को लगेगा कि ये हमारी अपनी घर की कहानी है, ये कहानी कहीं पड़ोस में गुजरी हुई है, या हमारे परिवार में किसी न किसी के घर पर ये इस टाइप का वृत्तांत हुआ है। और इस माध्यम से हम एक सामाजिक संदेश देना चाहते हैं, भाई, जीवन में पद, पैसा और पेट की भूख के बाद में सबसे बड़ी भूख आदमी, इंसान को प्यार की होती है, जो प्यार और सम्मान की होती है। इसके माध्यम से इंसान को जीने का एक राह मिलती है। हम लोगों ने इस फिल्म के माध्यम से ये बताने की कोशिश की है कि भाई, आप लोग फिल्म को देखने के बाद में, हमारा एक प्रयास है, जो जो दर्शक इस फिल्म को देखेगा और 10% लोगों ने भी इस फिल्म की स्टोरी को आत्मसात कर लिया, तो हम समझेंगे हमारी फिल्म सफल हो गई, ऐसा हमारा मानना है। हमारे आर्टिस्टों ने हमारा बहुत अच्छा सपोर्ट किया है और अच्छी इन्होंने, जैसा भी हमने इनको ढाला किरदार में, पूरी तरीके से डूब के इन्होंने अपने किरदार को निभाया है। और ये उम्मीद है कि बहुत ही अच्छी चलेगी फिल्म और अच्छी बन पड़ी है फिल्म और दर्शकों को बहुत ही पसंद आएगी ये फिल्म। गाने भी, इसमें पांच गाने हैं, इसमें नृत्य निर्देशन भी बहुत ही अच्छा है, फिल्मांकन भी जो किया गया है, लोकेशन भी बहुत प्यारे प्यारे लोकेशन पे हमने किया है छत्तीसगढ़ में, राजनांदगांव जिला में, मोहला मानपुर जिला में, इन सब जिलों में हमने अच्छे अच्छे प्यारे लोकेशन पे फिल्मांकन किया है। फिल्म हमर भूख मया के जेन बहुत जल्दी छत्तीसगढ़ के सबको सिनेमा हॉल में बहुत जल्दी आने वाला है, 15 मार्च को। और हमर डायरेक्टर साहब हैं और हमर प्रोड्यूसर साहब हैं, प्रयास करे हन कि कुछ दूसरा और हट के एक कहानी लाए हैं। बहुत सुघर है, जेमा कहानी में ऊंच नीच, जिंदगी में सारा चीज होथे, जो हमन नॉर्मल हमन जिंदगी में रहिथन और समय के साथ साथ हम आगे बढ़थन और वो पीछे हटना नहीं चाहिए। वो हमेशा अधिकतम आदमी ने हिम्मत रख के आगे बढ़ना चाहिए और वो सक्सेस होथे। ये फिल्म में नो डाउट हमर फिल्म जब भी आही, दर्शक ला ये फिल्म कुछ अलग मैसेज देही और बहुत सुघर मैसेज देही, हौसला देही, बुलंद देही। मैं यही बोलूँगा सर। ये एक डायलॉग है, छत्तीसगढ़ के माटी है और ये मोर जियत मरत के साथी। कि हमर एक नया पिक्चर आवत हवे, जेकर नाम हवय भूख मया के। तो जैसे कि आप मन जो ओकर ट्रेलर में देखे हो, आज ट्रेलर लॉन्च होए और साथ साथ बहुत सारा, दो ठो गाना ना, एक गाना। एक गाना और क्या बेटा है, टाइटल सॉन्ग और एक गाना मन के रिलीज होए है। और आप मन देख के पता चल गई होही, और मालूम नहीं भी देखे हो तो जाके देखो सुंदरानी जी के यहाँ पे गाना ला। और बहुत सुघर गाना है, गाना के बोल का है जी? चले आना, आना नहीं है ये यार। बात चले आना, हमर गाँव के मड़ई नहीं से हवय, अब मैं नहीं बोल सकूँ, मोर उमर निकल के घर के, लेकिन आप मन वो गाना जरूर देखना, बहुत सुघर गाना है और बहुत लोकेशन पे बहुत अच्छा है। हमन एकर शूटिंग ला करे हन अम्बागढ़ चौकी के पास। अब इतना अच्छा लोकेशन रहिसे ना, लगत नहीं रहिसे कि हमन कोई छत्तीसगढ़ में मतलब करत हन करके। एक तो और कांकेर में करथन तब ऐसे लगथे, या अंबिकापुर में, और तीसरा मुझे नया जगह मिली। ये हमर फिल्म है भूख मया के, जो 15 मार्च के छत्तीसगढ़ के लगभग पूरा सेंटर में लगत है, और जेकर डायरेक्टर है हमर हसन रिजवी सर, और प्रोड्यूसर है अनिल पांडे सर, और राकेश कनौजी सर और शरीफ दीवान सर। तो ये फिल्म बहुत अच्छा बने हे। एक औरत किस हद तक, मतलब, अपन प्रयास करथे अपन जिंदगी के, मतलब, कठिनाई से जो गुजरथे, तो वो चीज़ बारे में दर्शाए गए हे। अगर छत्तीसगढ़ में कोई बोले जाए कि महिला प्रधान फिल्म का है, तो एमे पता चलही कि महिला प्रधान का होथे और महिला के कितना ताकत होथे, वो सहन शक्ति जो होथे, वो कितना ज़्यादा होथे, वो चीज़ दर्शाए हे। मैं रियाज सर के ऑपोजिट हूँ और पहली बार मैं नेगेटिव किरदार निभा रही हूँ, तो पूरी कोशिश की है कैरेक्टर के साथ में जस्टिस करने की। उम्मीद है आप लोगों को पसंद आएगा। सभी आर्टिस्ट ने बहुत बहुत मेहनत की है और मैं धन्यवाद देना चाहूँगी फिरोज सर का और अनिल पांडे सर का, विकास जरूरी हुए। जैसा कि हम सभी यही कह रहे हैं कि बहुत ही यूनिक कहानी है। छत्तीसगढ़ में एक महिला प्रधान मूवी बहुत ही रेयर, शायद नहीं बने हुए अभी तक। तो अच्छी बात है कि स्टोरी पे आजकल काम हो रहा है और म्यूजिक ग्रुप और बहुत ही अलग कहानी है, तो अच्छा लगेगा। बहुत ही सेंटिमेंटल है, पारिवारिक है, सामाजिक संदेश और फिल्म के सह निर्माता शरीफ दीवान, राकेश कन्नौजे हैं, लेखक निर्देशक फिरोज हसन रिजवी हवय, जबकि फिल्म के वितरक हे माँ फिल्म्स डिस्ट्रीब्यूटर तरुण सोनी। ये फिल्म के सफल होए के काफी उम्मीद करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।